साहेबावा के देबो चुनी चुनी गारी, साहेबावा के देबो चुनी चुनी गारी, चौकीदारवा के देबो चुनी चुनी गारी। 15 लाख के वादा जे कैले, 9 साल बीतल पैसा न अइले। एजी 24 में मामला विरोधियन के भारी, साहेबावा के देबो चुनी चुनी गारी। झोला उठाओ झोला लेके चले जाओ, मन की बात कहीं और सुनाओ। एजी 24 में ढील होइला मर्दारी, तोहर 24 में ढील होइला मर्दारी, साहेबावा के देबो चुनी चुनी गारी। जंतर मंतर पे